ये बसकी पद्दन ता कोहा सरना हिको। ई सरना नू इन्ना बिफे उल्ला ने हूँ करीब करीब इन्ना मल बरचकनर और होरमर अपना अपना काम धंधा नू लक्कर रअनर। इन्ना चेंप झड़ी बरचा और अक्कुन ख़ल्ले गुट्ठी नू, अम्मे गुट्ठी नू इन्चा से ले हुरमी कामन धामन अम्बर की, पूजा पाठन अम्बर की, या और अन्य कामन अम्बर की इन्ना होरमर रोपा डोभा तरा लक्कर रअनर। से ले इन्ना ईस सरना नू मल बरचर। ओन्टा धर्म बहिन मंगू उराँवस गही आली बरचकी हूँ रहचा, लेकिन आद एकले, आद हूँ पूजा पाठ प्रार्थना गुट्ठी मल नंजा। ती इन्ना नमा गे बहुत जरूरी रई कि नाम एकअम भी काम ननोत, एकअम भी धंधा ननोत, लेकिन परिणाम चिऊ और अधिक रिजल्ट चिऊ धर्मेस दिम रअस। आस तंग्हा गुसन मुइकर रअस। नीन और एन एकअम भी सोचोत कि नाम खूब मेहनत ननोत, खुद धन दौलत कमबओत, खुद हिफाजत ननोत, लेकिन जब धर्मेस गही जब आशीर्वाद मल ख़क्खरो, धर्मेस गही जब कृपा मल ख़क्खरो और धर्मेस गही जब दुआ मल ख़क्खरो तो नम्है धन दौलत की बरकत मल मनो। और धन दौलत अगर ख़क्खरा ख़क्खरो, आ धन दौलत अरखी तरा कालो, झरा तरा कालो, लड़ाई तरा कालो, झगड़ा तरा कालो, वकील तरा कालो, डॉक्टरी तरा कालो, और भगत भगताइन जो अनाप सनाप निंग्है जो पॉकेटन खाली नना गे तकचकानर तिरती, तिरती तकचकानर आर तरा चइल कालो। से ले कि इन्ना बहुत जरूरी रई नमा गे कि सरना अड्डा नू हुरमी कामन गुट्ठी अम्बर की उन्दुल 1 घंटा, 2 घंटा चाला अड्डा नू बरओत, धर्मेस चाला आयो नमा मइय्याँ कृपा ननोस। और इसन बरचका के बाद नू आलर गे अरखी मल ओना तुक्को, लड़ाई झगड़ा नना मल तुक्को, तंगआ नू खुद बरआ हेलरी कि एन दव आलन हिकदन और दव दव नलख ननू आलन हिकदन, तो एन दव दव नलख ननोन, अरखी झरा तरा मल कालोन। अब अरखी झरा तरा मल कालोत तो निंग्है धन बछरो, दौलत बछरो और निंग्है सेहत भी अच्छा रओ, निंग्है मन भी अच्छा रओ, विचार भी अच्छा रओ, एड़पा नू लड़ाई झगड़ा गुट्ठी मल मनो। इदा एरा हेलरदय इन्ना ई सरना अड्डा हिके, कोहा अड्डा रई, अड्डा नू इन्ना गाय, भैंस, हुरमी तरा से एका लगी, रआ लगी, खुटा लक्कर रअनर और ई सरना अड्डा नू इदा रस्ता गुट्ठी हूँ कमचकनर, काफी कोहा अड्डा रई। इन्ना दूसरा जातियन एरा अपना अपना अड्डा गुट्ठिन ख़ेंदा ख़ेंदा, ख़ेंदा ख़ेंदा और कोहा कोहा, कोहा कोहा अपना, मतलब, चीजन कमआ लक्कर रअनर, बिल्डिंग कमआ लक्कर रअनर, हुरमी चीजन आर सम्हड़आ लक्कर रअनर, लेकिन इन्ना धर्मेस हुरमी चीजन नमा गे चिच्चकस रअस, लेकिन सम्हड़आ पोल्ला लगदस। इदा अड्डो गुट्ठी, एड़ा गुट्ठी, अड्डो, एड़ा गुट्ठी हुरमी मेना लगी खुटचका रअनर, निंगा गे और एंगा गे कोई परवाह मला, अपने अपने नू मस्त रअदत और खाली गेच्छा गेच्छा ती ज्ञानी और बुद्धि एदना की कोशिश नन्दत। इन्ना ई रस्ता हिके, ई रस्ता नू काला लगनर, बरआ लक्कर रअनर और एन्नेम अगर धर्म स्थान नू नाम ध्यान मल चिओत तो एन्नेम मना मनो, तो धर्मेस एकासे साथ चिओस निंगा और एंगा, मल चिओस धर्मेस। हुरमी रहते हुए मल चिओस। और इसन इदा नम्है मिशन भइयोर गही, मतलब, मंडरना अड्डा रई, तो एन्ने एन्ने अड्डा नू नमा गे होरमारिन मिलरअर की इन्ना दव लेखा इदिन हूँ, मतलब, घेराव बेराव नन्ना चाही। केचका के बाद नू नम्है मइय्याँ एन्दरा, धर्मेस गुसन नुम काना रई। चाहे नाम अत्रा मनो, क्षेत्र मनो, क्षेत्र रओ, क्षेत्र रओ, धर्मेस गही अड्डा ओन गुसन नुम अड्डा रओ। एकअम भी धर्म रई, एकअम भी संस्कृति रई, एकअम भी रीति रिवाज रई, चाहे हिन्दू रअनर, चाहे मुसलमान रअनर, चाहे क्रिश्चियन रअनर, चाहे कुँड़ुख़र रअनर, चाहे सरना रअनर, चाहे जैन धर्म, चाहे इन्द्रिम भी रअनर, होरमर गही रस्ता धर्मेस गुसन नुम रई। से ले इन्ना आपस नू लड़ाई झगड़ा विवाद नन्नन अम्बर की नाम होरमत दव लेखा समटुर और दव दव कत्थन मेनोत और होरमारिन धर्मन इज्जत ननोत, होरमर गही मसड़ा गुट्ठिन इज्जत ननर की दव लेखा नमा गे रओत ओक्कोत, होरमारिन मान सम्मान चिअते हुए नमा गे दव लेखा उज्जोत ओक्कोत। जय धर्मेस।